कई कई जगह ऐसे होए त हमर प्रोड्यूसर मन के पैसा तको बाचे, बतात हों आप मन ला मैं। गाँव के मन रात के खवा देथे हमन ला। खवा देथे, चाय पिया देथे, नाश्ता दे देथे। गलती से पता चल गई हीरोइन ला खट्टा पसंद है कि त एक जगह इड़हर सब्जी रांध के सब्जी खवा दिस। हाँ। सोन के नथनी में सगा बन के जो आए रहिथे, जेकर बर मैं कुकरा लाए रहिथंव, अउ वो कुकरा बलिदान होगे बेचारा ह। हाँ, सही में खा दे ओला। सही में ओला खा दिए गए हे वो दिन। अभी आप मन के कतेक प्राइस हे, आप मन कतेक म साइन करथव नवा एल्बम ला, एकर बारे में अगर खुलासा करना चाहो तो। खुलासा तो नहीं करव मैं। डायरेक्ट नहीं बता सकूँ, कुछ चीज ऐसे हाँ, तो ओला बताए ला लगही कि अलग-अलग रेट रखे हवन, जैसे दूर जाना होथे तो ओकर गाना के हिसाब से वो प्राइस रखे हवन, तो ओला नहीं बता सकंव। अब एमेर खुल्ला बोल दूं, "भैया, ते अतके लेथस, तोला अतके देबो," ऐसे के। इंटरव्यू में अइसने बोले रहे हो, "भैया, दीदी, तुमन की बोल के लड़हू, तुमन ओकर ले नहीं बता रहा प्रोड्यूसर मन की आप लोग तो इंटरव्यू में अतका कन बोले रहे हो, तो अतकेच कन देबो," ऐसे नहीं। तो देख देख के रेट हे, गाना के हिसाब से रेट हे, अउ बाहर जात हन या लोकल करत हन, सब अलग-अलग हे। अउ कंपनी के जैसे रेट हे, अउ बाहर के रेट हे, तो उस टाइप के रेट जैसे कि पुराना हमर कंपनी वाला चैनल होथे, सुंदरानी होगे, एवीएम होगे, क्रिएटिव विजन, ये सब पुराना चैनल हरे, कंपनी बन चुके हे एक बात के बाते। तो फिर ये सब चैनल में का है, परमानेंट हमन ला काम करना रहिथे, है ना? तो एकर रेट अलग होथे। जैसे कोई नया बंदा होथे, नया आर्टिस्ट भी रहिथे, तो ओकर हिसाब से चैनल यहाँ चाहे किसी के भी हो सर, चाहे हमर रहन, चाहे कतको पुराना आर्टिस्ट हो, सेम रेट काकरो नहीं रहे, सब चेंज कर करके रेट लेथे, तो वही है हमन के। अच्छा, हमन ये जानना चाहबो, अभी गाना लगातार आप मन ला कंटिन्यू मिलत हे, संपर्क करत हो ये सब झन, तो गाना ला आप अभी कैसे टाइप के चुनाव करत हो, कौन कौन सा गाना ला करना है, नहीं करना है, कुछ आप मन ला मॉडिफाई के ऐसे कुछ रहिथे? हाँ, सोन के नथनी जैसे बहुत सारा गाना बनत हे, अउ दर्शक मन थोड़ा से असकटाय ल धर ले हे कि बार बार वइसने वइसने गाना लावत हो, थोड़ा अलग करो, अलग करो कहिके, तो थोड़ा सोन के नथनी से अब हटके गाना चुनत हवन, जेला हमन दोनों झन अच्छा से कर सकन, इस टाइप के गाना चुनत हन। मैं तो ये बोलहूँ कि सबसे पहली मान्यता हमन हा, देखो, छत्तीसगढ़ी लैंग्वेज, छत्तीसगढ़ के आदमी गर्व है, छत्तीसगढ़िया हरन, और छत्तीसगढ़ी लैंग्वेज के जो भी गाना ही सब ला करबो, लेकिन सबसे पहली महत्व हमन फोक ला देथन, काबर कि उही में हमला नेम फेम मिले हबे। और ऐसे भी गाना मैं करतेच रहिथंव, आप मन के दुआ से मोर बैरी बाली उमरिया बहुत ज्यादा चलत हे, मोर शादी में बहुत ज्यादा चलत हबे, सोन के नथनी बहुत ज्यादा चलत हे, ये सब एकदम ट्रेंड पे है। अभी चार गाना तो मैं ऐसे बतात हूँ आप मन ला, तीन चार गाना तो बहुत अच्छा चलत हे। तो सबसे पहली हमन ह यही सोचथन कि सोन के नथनी अभी ऐसे होइस कि सुपर डुपर हिट होइस हे, तो होथे ना आजकल कि एक गाना जैसे बहुत ज्यादा हिट होथे तो वही पैटर्न में गाना बने के चालू होथे। तो हम मन के साथ ऐसे होथे कि वही पैटर्न के गाना दूसरा मन भी बनावत हे ना, तो हमन ला ऑफर होथे कि करना है करके, तो हमन थोड़ा से देख के करत हन, काबर कि ऑलरेडी सोन के नथनी तो हिट हो गे, अब सेम पैटर्न के करबो तो थोड़ा से अलग हो जाही ना, ओकर वजह से अभी ओकर बर मनाही हो जात हे। दर्शक मन ला भी हर समय कुछ ना कुछ नवा चाहिए रहिथे। अच्छा, हमन जानना चाहबो, आपकी जो क्रिएटिव विजन है, उखर जो टीम के बारे में आपके का कहना है, आप मन का सोचथव, और बाकी जो अउ जो म्यूजिक इंडस्ट्री है, म्यूजिक प्रोडक्शन हाउस है, उखर बारे मन के अनुभव का है आप मन के काम करे तेकर? बहुत बढ़िया अनुभव हे, अउ एकर निर्माता हवय जो दिग्विजय भैया, वो क्रिएटिव विजन के मालिक हरय। अउ अधिकतर वो चैनल म फोक, मतलब छत्तीसगढ़ी पूरा पारंपरिक सांस्कृतिक, यही सब गाना आथे ओमा, ऐसे दूसरा टाइप के गाना नहीं डले, जैसे अदर चैनल मन म डलथे। तो वो फोक ला लेके चलत हे भैया हा, अउ ओकर सोच ही जबरदस्त हे, फुल छत्तीसगढ़िया। तो अइसने, जैसे आरू के गाना होगे, चंपा दीदी के गाना होगे, कंचन जी के गाना होगे, ऐसे बहुत सारे बड़े-बड़े सिंगर, जी हाँ, गरिमा जी के गाना होगे, तो ऐसे सिंगर मन के गाना ओहा बढ़िया-बढ़िया सुघर-सुघर डालथे। और ओकर स्टूडियो भी है सरगम स्टूडियो करके, तो वहीं से ऑडियो रिलीज होथे। और जो सोन के नथनी गाना बने हे, वहीं से बने हवय, घर के प्रोडक्शन है पूरा, तो वहाँ से बने हवय। प्रोडक्शन में सदस्य अलग-अलग, ऑडियो ला कोई अलग देखथे और वीडियो ला कोई अलग देखथे। जैसे वीडियो ला तामेश भाई करत हे, अभी हमर सोन के नथनी के डीओपी हरय वो हा, तो तामेश भाई देखथे वीडियो ला। अउ होमेश भाई है जो म्यूजिक देखथे, रिकॉर्डिंग करथे क्रिएटिव विजन म। अउ हमर सोन के नथनी म सगा बन के जो आए रहिथे, जेकर बर मैं कुकरा लाए रहिथंव, अउ वो कुकरा बलिदान होगे बेचारा हा। सही में खा दे ओला। सही में ओला खा दिए गए हे वो दिन। वो दिन शायद मंगलवार या गुरुवार रिहिस, त मैं नहीं खाया हूँ। अब बाकी मैं बतात हूँ, मैं बतात हूँ संगवारी हो, सबसे पहली तो मैं एकदम शुद्ध शाकाहारी ना, हाँ। कुछु नहीं चले, मुर्गा उर्गा अंडा उंडा कुछु नहीं चले। ए मन का करिस पता है, मुर्गी लेके लान के मोला पकड़ा दिस। अब मैं शूटिंगेच में ना, "मैं नहीं पकड़ों सर, मैं नहीं पकड़ों," हाथ में चंदन सर "पकड़, पकड़, अच्छा लगेगा, अच्छा लगेगा" करके। अब वो में कुछ ओकर सर के रहिस हे, स्टोरी रहिस हे, कुछ अच्छा चीज रहिस हे, तो मैं मजबूरी में एकदम पकड़े, तहन तीन चार बार जाके ना साबुन में धोंव, पता है हाथ ला मैं खांव नहीं, त मोला थोड़ा अच्छा नहीं लगे जी। 2-3 किलो के रहिस लगभग, हाँ। अच्छा वजन रहिस, हाथ कांपे ल धरिस, ऐसे धरे रहेन त काट के बना के खा डरिस हे मैं नहीं खाया हूँ मैं, हाँ। हैं? त नहीं खाया? नहीं खाया हूँ मैं। टीम के मन खाए हे, टीम के मन खा डरे हवय। बलि दे हे ओकर, पता है? देख सकत हो संगवारी हो, ये आज तक के, अभी तक के खुलासा यही है कि जेन कुकरी हा वो गाना में दिखिस हे, वो कुकरी हा अब नहीं, हमर बीच में नहीं रहे हे। ओखर बर 2 मिनट के मौन धारण करो, कमेंट करो। वो एक ऐसे आर्टिस्ट रहिस हे जेन गाना ल हिट करे में अहम योगदान दे हवय। अमर हो गे कुकरी हा। हाँ। अउ दू झन अउ आर्टिस्ट रहिस हे, जेमा दाई बने रहिस हे, ऐसे क्यूट से स्माइल हे ओकर, बढ़िया, जया नाम हे ओकर, अउ एक झन संग, हाँ, जया साहू हरे वो, अउ एक हर्षिता चंद्राकर रहिस हे, उहू मन ह। अउ करगा, पाटन करगा में एकर शूटिंग होए हे, उहाँ के जो ए मन रहिस हे, हमन जेकर घर में शूटिंग करेन ना, ओकरेच घर के ब्यारा में शूटिंग करेन, उठाए वाला सीन हे ते ह। हाँ, अउ जेन मोला मैं पैसा देथंव, मोर पाँव परथे, तेन गाँव के उप सरपंच हवय। तो ऐसे लोग मन के साथ अच्छा सुघर अनुभव रहिस ओ गाना के। सपोर्ट रहिथे संगवारी हो, कभी भी हमन शूटिंग में जाथन ना, कई कई जगह ऐसे होए त हमर प्रोड्यूसर मन के पैसा तको बाचे, बतात हों आप मन ला मैं। गाँव के मन रात के खवा देथे हमन ला। खवा देथे, चाय पिया देथे, नाश्ता दे देथे। गलती से पता चल के हीरोइन ला खट्टा पसंद हे कि त एक जगह इड़हर सब्जी रांध के खवा दे। हाँ। गरम गरम दे देथे। तो ये कुछ फायदा होथे, थोड़ा सा लोगन बढ़िया सपोर्टिव रहिथे, तेन मन ह बना खवा के दे देथे। तो संगवारी हो, हमन ह अब जीतू भाई अउ शालिनी जी से जानना चाहबो कि उंखर जो फिल्म हे, ये गाना वायरल होए के पहली कुछ फिल्म करे हवय और आने वाला समय में भी फिल्म करने वाला है, तो कौन कौन सा वो फिल्म है, वोला भी जानबो। संगी हो, मैं ह पहली फिल्म करे हूँ चंदैनी के भोला, जो एन माही म आए रहिस हे, वो ह शॉर्ट मूवी के टाइप से बने रहिस हे, लेकिन बड़े पिक्चर है वो ह, जो कोरोना काल के सेती थिएटर में रिलीज नहीं हो पाइस। त चंदैनी के भोला से बहुत अच्छा रिस्पांस मिलिस, बहुत मया दुलार मिलिस। ओमा मोर भोला के किरदार रहिस हे, अंजलि ठाकुर मोर को आर्टिस्ट रहिस हे। त ये फिल्म करेंव। ओकर बाद अभी हमर दुनों झन के अवइया हवय, ओला बहुत जल्दी बताबो आप सब ला। अउ सस्पेंस हे अभी, ओला चुपचाप राखे हवन, त ओला बाद में बताहूँ। बाकी एके फिल्म करे हूँ अभी, अउ बाकी एल्बम तो लगभग 40-50 ठन हो गए होही, ओकर ले ज़्यादा घलो हो गए होही, गिनती नहीं करे हूँ। आप सेंचुरी मार ले। हाँ, बिल्कुल, 50 से पार हवय मोर एल्बम मन ह, अउ सबो एल्बम मन अच्छा अच्छा चले हे, पाँच-छः ठन गाना मन कम से कम मिलियन हो गए हे। अब ये तो 40 मिलियन होने वाला है सोन के नथनी ह। क्या बात। जी। महूँ करे हँव संगवारी हो मूवी, जेमे सुंदरानी प्रोडक्शन में भी अगस्त में सुनाई आत हे कि आही करके। और ये चल हट कोनो देख ली में भी करे रहे हूँ, लेकिन ओमे उतना ज़्यादा मोर सीन नहीं रहिस हे, स्टार्टिंग पॉइंट रहिस हे, बहुत दिन हो गए वो पिक्चर ला भी। और अभी रिवाज पिक्चर करके आए हूँ, वो भी यही साल लॉन्च हो जाही, तो सब हे अभी लाइन लगे हे, कब आही तेकर डेट पता नहीं, लेकिन ये साल आ जाही, ऐसे हवे। अच्छा, हमन ये जानना चाहबो कि जब आप मन कहीं जात हव दोनों साथ में या फिर सिंगल कहीं जात हव, तो ये गाना वायरल होए के बाद में बहुत दर्शक मन पहचानथे, तो उखर मन के रिएक्शन का रहिथे, ओमन का? सबसे पहली संगवारी मन, मैं जैसे कि मोला सूट में देखे हो, अभी सूट में देखत हो, है ना? और मैं ह वेस्टर्न ड्रेस में रहिथौं, जैसे जींस पहन ले हूँ या सूट पहन ले हूँ, तो लोगन मन ह सबसे पहली तो कंफ्यूज रहिथे कि ए सोन के नथनी के हीरोइन है का? पहली ना यूट्यूब ला खोल के देखी, अच्छा, मोर वाला बात है, मोर साथ घटना, एला एक बार में पहचान लेथे, काबर इसनेच रहिथे। और मोला जब तक मैं मांग भर के नहीं आऊँ, जब तक पूरा लेडीज वाला गेटअप नहीं रखूँ ना, तब तक एक बार में थोड़ा से कंफ्यूज टाइप से पहचानथे, तुरंत नहीं पहचान पाए। थोड़ा सा देखी, ओकर बाद गाना वाना देखी ना, तब पहचानही मोला, ऐसे है। और दोनों साथ में आ जाथन तब तो पहचान लेथे, इजली पहचान लेथे, ऐसे है। अच्छा, मैं एक बार हमन इंटरव्यू ले रहे ना, वही टाइम में अभी अवार्ड फंक्शन होइस तेन टाइम में, हाँ। तो मैं थोड़ा शॉर्ट कपड़ा पहने रहे हूँ। हाँ। तो कुछ कुछ के कमेंट्स रहिस हे कि वही हरे कि नो है, और यही हरे तो फिर नोनी थोड़ा वो वाले साड़ी पहन के आते तो बने दिखती, ऐसे करके कुछ कमेंट्स आ रहिस हे। हाँ, हाँ, बड़ कमेंट आथे। ओ समय मोर मम्मी भी साथ में रहिस हवय, तो मैं ह बोले हूँ कि तुमन अइसने में नहीं चिन्हव, त मैं ह साड़ीच पहन के घूमूँ का संगवारी हो, ऐसे करके। बीच बीच में महू ल शौक लागथे थोड़ा से सूट पहने के, जींस पहने के। तो पर्सनल लाइफ अलग होथे, प्रोफेशनल लाइफ अलग होथे। और शूटिंग में का है, मोर दर्शक मन ह, मोर पब्लिक जतना भी संगवारी हे, ओमन ह मोला साड़ी में ज्यादा पसंद करथे, एकर बर आप मन ला धन्यवाद। और और ज्यादातर हमन ला दोनों पेयर जब हमन आथन ना, त शादीशुदा वाला गाना मिलथे, एकरे सेती तुमन कंफ्यूज रहिथव ना, शादी हो गे कहिके, त शादी तो नहीं होए, शादी तो नहीं होए, लेकिन हमन ला कभी भी गाना मिलथे ना, तो पेयर हमन मन के साड़ी वाला ही रहिथे, या तो पति पत्नी बनाही, या तो जो भी होए, साड़ी वाला गाना करवाथे हमन ला, ओकर वजह से थोड़ा से, त थोड़ा से यहू गेटअप ला देख लो, अभी सीजी नरेश चैनल में आही, तब थोड़ा चिन्हू त अच्छा लगही भाई, कंफ्यूजन मत होहू, अउ आके मोला पूछ लू एक बार। मोरो साथ अइसने घटना होथे, कहूँ जात आत रहिबे गाड़ी में, अइसे बाइक वाइक में घूमत रहिबे, तो कोई अचानक देख डरथे ना, त एक घा देखथे ना, फिर दोबारा अइसे पलट के देखथे, "अरे, ओ दे, ओ दे, सोन के नथनी वाला हीरो," अइसे कहिके, त देख डरथे, चिन्ह डरथे, पूछथे, त मैं चश्मा लगाए रहिथंव अधिकतर, त मैं, "नो हे, मोर बड़े भाई," अइसे कहि देथंव, त फिर मिला के देथे मोबाइल ला अइसे, "नहीं भैया, तहीच हरे," जइसे कहिके, त एक सेल्फी वगैरह हो जाथे और वीडियो वगैरह बना देथे, त अइसे घटना होथे। अब जइसे अभी गाँव म मोर घर के सामने सब झन जान डरे कि गाँव म जीतू दुलरवा के घर हे कहिके। त जतका भी बर बिहाव म डीजे बाजथे, ककरो घर छट्ठी होथे, तो गाँव म पहिली ना सोन के नथनी, मोर घर मेर आही ना, तो चौक टाइप से घर हे, घर मेर हे, त ओ मेर बिल्कुल डीजे म सोन के नथनी बाजे बिगर आगू नहीं बढ़े। हाँ, अउ जान डरथे, अउ कभू कभू मोला घलो हीरो वाला फीलिंग आए ल, तो छत म चढ़ के डीजे वाला मन ला हाय करत रहिथंव, नाचत रहिथे तेन मन ला, त कभू कभू दोस्त मन तीर के बुला लेथे, त नाच घलो देथन अइसे। त गाँव म घलो बहुत प्यार मया दुलार मिलत हे। मोर गाँव बेमेतरा जिला टेमरी हरे। क्या बात है। टेमरी नाव सुने हव, काबर कि मोरो गाँव उही डहर हे, त बाद में ओला मिलजुल कर लेबो हमन ह। अब आगे क्वेश्चन हमन ये लेना चाहबो कि आप दुनों झन के काम बूता कइसे चलत हे और नवा नवा एल्बम आत हे, तो एखर बारे में आपके का कहना है? मतलब, काम सही से मिलत नहीं। हाँ, किस्मत अउ मेहनत दुनों ला मानथंव मैं ह। मोर किस्मत घलो हरे, जो अतका हमन वायरल होए हन, अउ मेहनत घलो करे हन। अइसे नहीं कि काली आहूँ, आज उठ गेंव, अइसे नहीं है। बिल्कुल भुइयां से जुड़े हुए हंव मैं ह, अउ अखंड छत्तीसगढ़िया हंव। त ए बात ल मैं आप सब झन ल बतावत हंव। अउ काम, सोन के नथनी के पहिली मिलत रहिस, काम धाम करत रहे हन, जइसे चलत रहिस, 1 महीना, 2 महीना में अइसे एल्बम कर लेत रहेंव, एकाध दू ठा। अउ टेक्निकल में ज़्यादा कि कैमरा एडिटिंग में मोर ज़्यादा फोकस रहय। अउ अभी सोन के नथनी जइसे आए हे, तो मैं कंटिन्यू एल्बम करत हंव, एक दिन भी थिराए के मौका नहीं मिलत हे। रोज आप मन के मया दुलार मिलत हे अउ रोज एल्बम करत हंव मैं ह। जी। तो संगवारी हो, वाकई में सही बोलत हे जीतू भैया ह, जतका गोठ बात बताइस तेन ह। और बहुत समय के बाद, करीब 1 महीना हो गए हमन समय लेबर भैया से संपर्क करत रहेन, लेकिन आज फाइनली ये दे समय मिलिस हे और आज इंटरव्यू आप मन तक लेके आए हन। तो ये इंटरव्यू आप मन ला कैसे लगिस, कमेंट्स करके जरूर बताहू, और साथे साथ अउ कोई क्वेश्चन होही तेन ला भी आप मन ह लिख दुहू कमेंट्स बॉक्स में। तो मिलथन अउ नवा वीडियो में। तो हमन ला कीमती समय दे बर हमर दोनों मेहमान के बहुत बहुत धन्यवाद करत हन। और हमर चैनल ला अभी तक अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो फटाफट सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। धन्यवाद। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जाते जाते अउ कोई दो लाइन दर्शक मन ला का कुछ आशीर्वाद दर्शक मन ला हमन ये बोलबो, संगवारी हो, सीजी नरेश चैनल ला बिल्कुल आप मन सब्सक्राइब करो, काबर कि सर के चैनल में महू देखथंव, ऐसे नहीं है, भले मिलना सामने से मिल तो गए हो, लेकिन बातचीत नहीं रहिस हवय। अब देखो, आज अच्छा से बातचीत होत हे, तो चैनल में देखथंव मैं हर कलाकार के या फिर बहुत सारा चीज छत्तीसगढ़ में जो भी होथे, सबके अपडेट डालत रहिथे। तो आप मन ला अपडेट चाहिए तो बिल्कुल सर के चैनल ला आप मन सब्सक्राइब करू। मया दुलार, जैसे हमर मन के गाना ला देथो, हमन ला मया दुलार देथो, वैसे सर ला बिल्कुल मया दुलार दू, ओकर चैनल ला मया दुलार दू, संगवारी हो। सीजी नरेश भैया मोर संगी घलो हरय, अउ बड़े भैया घलो हरय, अउ हमन सगा घलो हरन। त बिल्कुल मोला तो बनथे कि एकर बर कुछु बोलंव। त भैया के चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर लुहू, लाइक करहू, अउ हमन वीडियो ल कमेंट करहू, बाकी वीडियो मन म घलो जाके कमेंट करहू। बिल्कुल हमन ला देखहू, अउ सीजी नरेश चैनल ला बिल्कुल देखहू। अउ हमर अब धीरे धीरे, धीरे धीरे करके सीजी नरेश चैनल म हमर वीडियो मन घलो बीच बीच म आत रही, काबर एके घर नहीं है, कई घा आही पूछे बर भैया ह, अउ हमन ले दे मोला अभी समय दे हन भैया ला, हमर समय म आइस, अउ हमू मन ओकर बर समय निकाले हन। त सबो संगी मन ला जोहार करत हौं, देखइया मन ला, दर्शक मन ला खूब मया हवय। जोहार।